ओरिजिनल पचरा एगो हम सुनाई बरुआ सबके माई के भजन भाव लगता बबुआ। अरे तरौआ चरनिया में बानी अरे दुर्गा महारानी थोड़ा सा खाली लेवल उठा देवे के बाद ये गीत संगीत के ये बबुआ एक घड़ी बुताइल जाता है ओरिजिनल साज हो ये ओरिजिनल साज हो शंकर जी के ना हो लेकिन हमनी के गोड़ भाई लोग प्रसिद्ध कइले रहेला गोड़ऊ बाज बाजेला त माई के ही बाज पर हम पचरा सुनाई बेगो कैसे आकि रउआ चरनिया में बानी अरे दुर्गा महारानी अरे दुर्गा महारानी हो अरे दुर्गा महारानी अरे तरौआ चरनिया में बानी दुर्गा महारानी अरे बउआ चरनिया में बानी दुर्गा महारानी अच्छा हमारा राहुल भाई के परम मित्र बानी सुखराज जी सागर अच्छा सागर साई हॉस्पिटल के मैनेजर बानी वहां के हमरा के हजारों हजार रुपया के पुरस्कार दिल बानी सादर स्वागत अभिनंदन बंदन देखी ई माई के पचरा जौन लूर आवेला तन हमनियो के गाई ले जा बबलू भैया माई के पचरा अगर ओरिजिनल सुने के बाद तो हमनी के माता बहन से सभे सुनी निमिया के डाढ़ भैया लावेलू झुलवा के झूली झूली ना कितना अच्छा लागेला अगर देखी नु माई के पचरा हमनी के यहाँ के ओझा या सोखा लोग भी गावेला अभियंता भैया हाथ में अक्षत ले ली लो आ धरती पर बसंत भैया सोखैती में जितना फायदा बानू कौनो चीज में फायदा नहीं ना कैसे एक गांव में केहू ओझा सोखा होई तो खिसियाई मत हां माने खिसियाई मत सब है जान जाई मलिकार कि एगो पुरानिया के कहावत हो कि सब काम छोड़ के करब ओझाई ओझाई सारा काम छोड़ के करब ओझाई ओझाई अभियंता भैया मालो मराई या थरियो बोझाई रुपया पैसा आई अच्छा हमरा राहुल यादव साई हॉस्पिटल के मैनेजर बानी हमरा के 500 रुपया के पुरस्कार यही बात पर देहनी हार्दिक हार्दिक स्वागत नारायण जी बनौले फिर हमरा बसंत भैया बबलू भैया हजारों हजार रुपया के पुरस्कार दिल बानी ए महाराज आ उहे ओझा सोखा लो हाथ में अक्षत फूल ले ली लो आ जहां मंत्र मारल लो अक्षत के भखोया भूत के सौदागर चल तेरी गुरु के शक्ति महादेव को दुहाई पार्वती लक्ष्मी आराम से यही से तो हम पचरा गावल बंद कर दिले बनी
का चाहत रह जे फिर YouTube में चल जा आज अभिषेक तिवारी के प्रोग्राम में भूत उपट गई अरे वाह के हई ए भाई बुझात त जब माई के आसन आ गइल अरे वाह के हई हमारा से पूछा तारा सो अरे जवान से बोल तोनियो तन जबान से बोलो सो अच्छा अच्छा तरवा के हई अरे हो मड़ी होई रे मरही हई त मरही है प्रोग्राम में का करता एकरा के धोइले बानी कहां धलेनी हो हो नहरी पा अच्छा होनी रोडवा का ओ अरे चमनिया का ओ अरे तो एकरा के छोड़ दो ना रे ना छोड़ो अभी हमरा के एक बेर लंगल है बिया हमू एकरा के एक बेर लांग है सिर डालो छोड़ दो ना छोड़े हमनी के लकी बाबा के नाम पर हजारों रुपए का पुरस्कार सादर स्वागत अभिनंदन बंदन नारायण जी बनौले रहे कुछ लगबो करी अरे पूजा ले ले अरे पूजा में का लगी पूजा में को मोबाइल दे दियो सो अरे तो मरही मोबाइल का करी रे बड़ो बाबा से लव करिले बतियाए चल सिर डाले अरे पूजा छूटता रे और ही कुछ लगी अरे का लगी ओ मेरे को जियो का 5G सिम डलवा दियो सो ऊ कहे रे रामायण देखेब और ही कुछ लगी भाई और लेब का ले 2 बोतल दारू रे बिहार में बन मारे लागी लोग देवता लोग खातिर छूट बा ये धरती पर दारू के नाम लेबे मत कर कह सके केहू छुएला नहीं जाए और ही कुछ लगी अरे और लेब का लेबे ले मोठे कोइता के अरे बाबा तो पुतल बारे देखी लगभग जो नहीं की दे ठेकोइता के का लेबे तो कोइता के हाथ लेब रे अच्छा फिर जन्म लेवे के ना सवाल कोई पूछ जाइए चल सिर डाले अरे और लेब का लेबे अरे लेब रे का लेबे बेंजू वाला के लेब रे तू का ले बोल बेंजू वाला के का चाहिए ओ बेंजू वाला का गड़िया लेब रे अरे वो मोटरसाइकिल से आइल बड़े एगो स्कॉर्पियो कौन गाड़ी लेबे ते ओकरे गड़िया लेब रे अच्छा चल सिर डाले अरे पूजा छूटा दे रे पूजा छूटता और का चाहिए अरे लेब रे का चाहिए अरे हमारा हो बेया सजी के अरे ओखिया चाही हो दादा अरे कोई प्रकार के आँख बा कौन आँख चाहिए तोरा दोनों ओखिया ले अच्छा और ही कुछ लेबे और ले का चाहिए साउंड वाला के ले का पहले सकरवाओ से जोन मांगम तो दी है भाई पैसा काट लो जेके भैया सकार हाथ उठा दी हाँ चल ना पहले सकरवाओ से तोबे मांगे हाँ मिल जाए बोल दी जोन मांगम तो दी है हाँ ओ बेयास साउंड वाला के फेफड़ा ले चल सिर डाले अरे पूजा छूटता लास्ट बोल मांगे हाँ मांग देवो सन हाँ दिया ही केहू से कहबो सन ना कहा कुली ना कहला रे अब हम सियान हो गइल बानी अच्छा हमनी 3 बहन बानी स अच्छा और ओहो में हम बड़ बानी अच्छा हमारा के 2 गो फराक की दस वो फराक का होई रे पोरो 50 पीछा करता चलते पीछे ही लायक बाड़ी ए बाबा पूजा मांगा चलती चल डाले अरे पूजा मांगा चल अपन पछिला के भेज पहले प्यार से हमरा होगिला से मिल ना ए बबुआ तथावे में आइलू अरे धाम बनवलू तथावे में आइलू धाम बनवलू अरे दोस्तों का फारिक कदला तक कवलू
बनावलू आ मस्तक फारी के कंगना देखवलू तो सभा बीच भजन गावतानी सभा बीच भजन गावतानी अब तनी एने से उड़ान बोलो आ तब तनी नचनिया बोला के तनी रंगा रंग कार्यक्रम